भाजपा की ओर से रविवार की सुबह शहर के वार्ड नंबर 37 में चाय पर चर्चा कार्यक्रम का आयोजन किया गया। भाजपा की ओर से रविवार की सुबह शहर के वार्ड नंबर 37 में चाय पर चर्चा का आयोजन किया गया। इस मौके पर जिलाध्यक्ष लखन गुरोई, जिला सचिव व दुर्गापुर पश्चिम विधानसभा के संयोजक अभिजीत दत्ता, जिला सचिव सोमनाथ चटर्जी, अनुसूचित जाति मोर्चा जिलाध्यक्ष सुमंत मंडल, NIFTU के देवाशीष रॉय, दुर्गापुर 2 नंबर मंडल के अध्यक्ष सुदीप गुण, अमिताभ बनर्जी सहित कई लोग उपस्थित रहे। इस दौरान आने वाले विधानसभा चुनाव को लेकर राज्य में बदल रही परिस्थिति पर चर्चा की गई। वहीं इस मौके पर कई मुद्दों पर भी चर्चा हुई। आने वाले कोरोना वैक्सीन को लेकर भी इस मौके पर जानकारी का साझा हुआ। বিশেষ করে আমরা যারা বাঙালি তাদের একটা অভ্যাসে পরিণত হয়েছে এবং আমরা বিভিন্ন মোড়ে চায়ের দোকানে যে কিঞ্চিত যে যোগাযোগ ব্যবস্থা তথা বর্তমান যে পরিস্থিতি তার আলোচনা এই চায় পে চর্চায় করে থাকি। তাই ভারতীয় জনতা পার্টির পক্ষ থেকে বিশেষ করে এই মণ্ডলের উদ্যোগে আজকে যে ডিটিপিএস অঞ্চলে চায় পে চর্চা, এই চায় পে চর্চায় উপস্থিত আছেন এই মণ্ডলের সভাপতি লড়াকু নেতা, দুবারের কাউন্সিলর মাননীয় সুদীপ দাদা উপস্থিত আছেন, আমাদের পথপ্রদর্শক, আমাদের অভিভাবক, এই আসানসোল সাংগঠনিক জেলার লড়াকু সভাপতি মাননীয় লক্ষণ দা উপস্থিত আছেন, আমাদের বিজেপি সমর্থিত। दुर्गापुर से निमाई दास की रिपोर्ट, PV न्यूज।